चांडोकी हिकड़ी गाल पुछे, तू सच चई रही है ना? मल्हार ता बंदिश खत्म थियण वारी है ना? चाचा शाह मुराद वारा बाबे डे संग लाए कॾे ईंदा? अॼु मजाक न कर चांडोकी, मुखे तुंहिंजी खिल खिचके वारी आदत न वणंदी आ। अरे चरी सच थी चवां, बाबा सच में अॼु रात ओड़ा वेंदो। ऐं तू दुआ कर त चाचा धणी बख्श जिद ता लई वञे। खान बहादुर अदा मल्हार ता बंदिश हटाइण लाइ तुंहिंजे पीउ जे रास्ते जो शर्त रखियो आहे। चांडोकी तू मुंहिंजो हिकिड़ो चवण कंदी? हाँ। अच त ॿुधाए। अदी तू भी गुजारतुन मथा गुजारतू थी दे। सिधी गाल करने त चई छा? खबर थई खान बहादुर हिकिड़ो शर्त रखियो आहे, जेकॾहिं इहा ज़ीनत ते ॻाल्हि साबित थी न त पोइ ज़ीनत जो निकाह गामू सां करायो वेंदो, ऐं जेकॾहिं हू छोरी अछी निकिती न त पोइ तोहमत लॻाइण जे इल्ज़ाम में मुंहिंजो निकाह सावण सां थींदो। छादी तू सच थी चवे? खान बहादुर सच में यह गाल कही आ? त पो माठ करे गामू खे पक्को कर, जो न फाट खाधो न त पो तुंहिंजूं बब्बी वयूं त छब्बी वयूं। तोखे त पंहिंजियूं ॻाल्हियूं आहिनि, ये ॿ छह वञी खॾ में पवनि, मूंखे त पंहिंजे सिर जी लॻी आ। गामू आ वात पटियो चरियाण, इन अहमक जे बल ते तू एडी वडी रांद रचाए छडी। जे फाट खाधई न तू त फाथी ही फाथी। इन गामड़े खे न पंहिंजे पेट जो सूर आहे, पंहिंजी शादी जी लालच अथसि न, सोचे तो कीअं बि करे मुंहिंजी ज़ीनत सां शादी थिए, सो उहो पंहिंजी ॻाल्हि तां हटंदो ई कोन। चवंदा आहिनि चरी बि पंहिंजी ॿेपैरी मां सम्झे, गामू खे आहे पंहिंजो मतिलब, सो वीचारो ॾाहो थी पियो आहे। भला आदि गामू घर में नज़र नथो अचे, काॾे वयल आ छा? दी मां त चवां थी जेसी ताईं ॻाल्हि हिक पासे न थे न निभागे खे घर मां वञण न ॾे। छा कयांसि निभागे खे? हाणे नंढड़ो त आहे कोन जो ॿधी घर में विहारियांसि। वेरुन जी वस्ती, वेरुन जी वस्ती। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिन टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।